राम राम जी, सबको प्रणाम, नमस्ते। वैसे तो कुछ टाइम के लिए फेसबुक से दूर रहने का मन था, लेकिन मुद्दा ऐसा सबने उठाया कि बोलना भी जरूरी है। SYL गाना आया सिद्धू मूसेवाले का। सबसे पहला सवाल तो मैं यही करना चाहता हूँ उनके माँ बाप से भी और टीम से भी, भाई इतना तो महसूस जरूर होया होगा कि कहीं ना कहीं, भाई ज्यादा नहीं तो थोड़ा बहुत विरोध तो गाने का होगा, थोड़ा बहुत तो कुछ लोग खिलाफ होंगे। जब ऐसा लग रहा था तो उन्होंने गाना रिलीज नहीं करना चाहिए था। एक गाना बिना कोई ऐसा नहीं कि बहुत बड़ा काम कोई अटकदा हो, बिल्कुल भी रिलीज नहीं करना चाहिए था। मैं बता देना चाहता हूँ उन टीम वालों को भी और फैमिली को भी। हालांकि मैं पहले भी, और बहुत सारे लोग मेरे जैसे और भी होंगे, पहले भी मैं सिद्धू की विचारधारा से बहुत ज़्यादा सहमत नहीं था। लेखनी का मैं फैन था, लेखनी अच्छी थी, बहुत बढ़िया थी। और इतना सपोर्ट तो पंजाब के कलाकारां ने भी नहीं करया होगा जितना हरियाणा क्यां ने करया है, क्योंकि जो हादसा होया, ये पीड़ा सबकी थी। सबको यूं लगा कि भाई एक माँ बाप का इकलौता बेटा गया है, और वो पीड़ा जायज भी थी। किसी को इस तरह से छीन लेना, एक कलाकार को ऐसे मार देना, वो पीड़ा थी। उस पीड़ा में हम सारे बोले, और लगभग बहुत सारे लोग तो ऐसे हैं हरियाणा के जो रोए भी हैं। हरियाणा के लोगों ने इतनी रील बनाई है, इतनी शायद पंजाब के लोगों ने भी नहीं बनाई हो। दूसरी बात कि कुछ साथी अपने वाले भी, हरियाणा के भी, इस गाने को समझाने की कोशिश करने लग रहे हैं। वो शुरू की जो दो लाइन है कि हमने म्हारा हिमाचल और हरियाणा दे दो, बिल्कुल चलो ठीक है भाई, अगले ने वो एक पीड़ा तै ये बात कही भाई, म्हारा भाई न्यारा पाट्या है, वो उल्टा दे दो। आगे एक लाइन कही भाई, पानी का टपका नहीं देंदे। एक छोटे से एग्जाम्पल के तौर पर मैं समझाना भी चाहूंगा, पूछना भी चाहूंगा, दो सगे भाई अगर अलग अलग हो जा लुगाइयां की लड़ाई में, भाई सियासत लुगाई है जो सियासत ने अगर अलग करे हैं, अगर दो सगे भाई अलग अलग हो जा लड़ाई में, और बड़ना भाई रुक्के मारे जा रहा है, मेरा छोटा भाई न्यारा पाड़ दिया, मन्ने उल्टा दे दो, और छोटा भाई ने नू देख लिया उल्टा मिलण के तो चांस नहीं बन रहे, और छोटा भाई बड़े तै नू रिक्वेस्ट करे के बड़े भाई उल्टा तो नहीं आ पाऊंगा मैं तेरे धोरे, पर मेरा जुगाड़ कम है, मैं भूखा मरूं, दो रोटी का मेरा भी काम कर दे। अर वो बड़ना नू कह दे ना भाई, रोटी तो देख मेरे ही कम पड़ रही है, तन्ने दूंगा तो मेरी थोड़ी रह जाएंगी, बाकी पीड़ा बहुत है मेरे दिल में, तू अलग हो गया मेरे ते। तो ये एक फेक सी और बनावटी सी बात लाग्या करे भाई, पीड़ा भी बताओ और पानी का टपका नहीं देना चाहते थे उस छोटे भाई ते जिसने जरूरत है। बहुत सारा एरिया ऐसा है हरियाणा का जिसने पानी की बहुत ज्यादा जरूरत है। बड़े बुजुर्ग जो पंजाब के हैं, सबसे पहले उनने आगे आके कहनी चाहिए थी ये बात। भाई सिद्धू ने तो जो लिख दिया, गा दिया, वो अलग मैटर है। पहली गलती तो रही रिलीज करने वालों की, दूसरी रही जो बड़े बुजुर्ग हैं, उनने आगे आना चाहिए था, उनने बताना चाहिए था कि जिस टाइम किसान आंदोलन होया, उस टाइम अगर हरियाणा के लोग नू कह दे नी, जो कैंटर भर भर के गए हैं नी दूध के, जो गाड़ी भर भर के गई है खाने की, सब्जी की, हलवे की, वो जो कढ़ाई चाली है, घी ले लेके, घी के पिप्पे ले लेके लोग गए हैं। अगर उस टाइम हरियाणा ये कह देता कि रोटी तो छोड़ो, तमने एक बुड़की नहीं देंदे, तो भाई साहब चौथा दिन ट्रैक्टर उल्टे पंजाब कानी मुड़ जाए। चौथा दिन, ये आंदोलन एक साल नहीं चलना था। छोटा भाई होके बड़े भाई के लिए जो जिम्मेदारी थी वो सारी निभाई है हरियाणा ने, और बहुत इज्जत के साथ निभाई है। पंजाब के बुजुर्गों का फर्ज बनता था कि भाई जो भाईचारा इकट्ठा होया दोबारा, एक गाने की वजह तै नहीं पाटना चाहिए। हालांकि एक बात और है कि एक कलाकार के कहने तै नू कोनी भाई पानी रुक जाएगा। भाई उसने अपना तथाकथित बयान दे दिया कि पानी का टपका नहीं देंदे, तो ये उसके हाथ में पावर नहीं है। उसने ठीक अपनी प्रतिक्रिया दे दी इस बारे में, नहीं देनी चाहिए थी। बुजुर्गां ने आके नू कहना चाहिए था, भाई उस बच्चे से गलती हुई है, हम भाई भाई हैं, सियासतां ने मन पाड़ रखे हैं, लेकिन ऐसा बैर द्वेष हमारे मन में नहीं है कि म्हारे पे जो पानी है वो ना देने की वजह से तम भूखे मरो, तिसाए मरो। आपस में एक भाईचारा का संदेश देना चाहिए था। बड़े बड़े लोगों के मैंने इसमें बाइट सुनी है, वीडियो देखी है, जो एक आदमी भी स्टैंड नू नहीं ले रहा कि हरियाणा की ये पीड़ा जायज है। जो भाई गाने को समझाण लग रहे उन तै भी कहना चाहूंगा, इतना मत समझाओ, सब ने समझ में आवे है। कोशिश मत करो किसी चीज पर लीपा पोती करने की। हालांकि मैं खुद उन लोगों में शामिल हूँ जिसको पीड़ा हुई थी सिद्धू के जाने की, आज भी है। एक परिवार तै एक बेटा अगर गया है तो गलत ही होता है, किसी के परिवार तै भी जाओ। लेकिन उसके बाद ऐसी चीजें करना, मतलब ऐसा तो है नहीं कि उसने कोई पॉपुलैरिटी की नीड थी या अब कोई मशहूर होने की नीड थी। दुनिया जानती है अब। अब इस गाने की कोई ज़रूरत नहीं थी, कोई और गाना डाल देते, बहुत गाने करके जा रहा है। और एक अपील और मैं करना चाहूँगा साथियों से, जितने भी साथी बैठे हैं, भाई उसने तो कह दी जो कहनी थी। पहली अपील तो घर क्यां तै कि गाने ने डिलीट कर दो। दूसरी अपील है वहाँ के बुजुर्गों से कि आप सामने आके कहो कि यो म्हारा हरियाणा वही है जिसने बॉर्डर पर आके म्हारे तै रोटी दी, म्हारे तै पानी दिया, म्हारा साथ दिया और इस आंदोलन की लड़ाई को जीता। तीसरी अपील मैं आप सब साथियों से भी करना चाहूँगा, भाई सबके अपनी अपनी विचारधारा है, किसी ने गाना सही लागे, किसी ने गलत लागे। जिसने गलत लागे वो रिपोर्ट करो, ब्लॉक करो, जिसने सही लागे वो अपने हिसाब से सुनो। लेकिन कुछ भी विरोध करो तो आप गालियों के साथ ना करो। हरियाणा के साथियों से भी अपील है, या तो चलो पंजाब के बंदे ने कर दिया और म्हारे लिए सफाई देण आ गया कि गाना बढ़िया है। अगर हरियाणा का कोई कलाकार ऐसा गाना कर देता ना पंजाब के खिलाफ कि हम पानी लेकर आवांगे, चाहे नाड़ पर कुल्हाड़ी चाल जी और नू चाल जी, ये दो बात हम लिख देते कोई भी कलाकार, तो हरियाणा वाले ऐसे ज्ञान पेल देते म्हारे आले कि मुश्किल ते भाईचारा जोड़ा था, बड़ी मुश्किल बॉर्डर पर कट्ठे किसान होए थे, तेरे जिसे भांड आ गए जो हमने न्यारे न्यारे पाड़ेंगे, म्हारे मनां ने पाड़ेंगे। बेरा नी के के ज्ञान देते, जो ही सफाई देने लग रहे हैं कि भाई गाना गलत नहीं है। मैं गलत सही पे नहीं जा रहा, मैं इस बात पे जा रहा हूँ कि पंजाब के बुजुर्गों ने सामने आके ये चीज़ें कहनी चाहिए थी और उसके घर वालों ने गाना रिलीज नहीं करना चाहिए था। सभी साथियों से अपील है, कल तक हम सारे रोए हैं जब ये हादसा हुआ, जब मर्डर हुआ, सबने पोस्ट डाली है कि गलत होया, परमात्मा से दुआ करते हैं परिवार को मजबूती मिले। ये लाइन लगभग सबने लिखी है। तो उनसे अपील भी करता हूँ भाई, उनने के गलती करी के नहीं, वो अलग बात है, लेकिन आज हमारा फर्ज ये नहीं बनता कि उस परिवार के लिए जिसको हम कह रहे थे मजबूती मिले, उसको गालियां दें, वो भी उस बंदे को जो जा चुका है। उसने गलती करी, उसने गाना डाला, गाना डाला ने गाना बनाया, घर क्यां ने गाना डाला, उसकी ये लास्ट गलती थी, न्यू मानो, क्योंकि आपां कुछ भी विरोध करांगे उसका जवाब नहीं आना। वो उड़े बैठा है जहाँ से जवाब कभी नहीं आते, तो उसका जवाब नहीं आना। उसकी लास्ट गलती मान के, छोटा मान के, बड़ा मान के, जैसे भी मानना है तुमने, कलाकार मान के, या ये मान के कि कोई नहीं, जा चुका है, वो अब है नहीं इस दुनिया में, उसने माफ़ करो। और जो भाईचारा है उसको बनाने की कोशिश करो, हरियाणा के लोग भी, पंजाब के लोग भी। धन्यवाद।